हमारा यूट्यूब चैनल फेसबुक चैनल के तरफ से आप सबको नमस्कार बा, प्रणाम बा। तो दोस्त, आज हम बहुत सुंदर आप सबके बीच में दुल्हा बरात जाए वाला गीत लेके आई बनी। दुल्हा जब तैयार होके आंगन में खड़ा रहलन तो सुनी अपना माई से का कहतवन, जरूर सुनब जा। आ हमार गीत कैसन लागल कमेंट करी जा, आ कमेंट में बतावल करी जा, तबे तो हमारा भी पता चली कि हमार गीत कैसा रहल ना रहल। ओकरा आगे भी हम गाई आप सबके सुनाई। अरे सटवा पहिरी दुल्हा आंगन में खड़ हे, सटवा पहिरी दुल्हा आंगन में खड़ हे। नइखे लगोतिया होयाम आंगन में मनवा हे, नइखे लगोतिया होयाम आंगन में मनवा हे। एही जा से जइहा बाबू पापा जी के संगवा हे, लाग जइहे हो बाबू सासू में मनवा हे, लाग जइहे हो बाबू सासू में मनवा हे। मौरी पहिर दुल्हा आंगन में खड़ हे, नइखे लगोतिया हो चाची आंगन में मनवा हे, नइखे लगोतिया हो चाची आंगन में मनवा हे। एही जा से जइहा बाबू चाचा जी के संगवा हे, लाग जइहे हो बाबू सरहज में मनवा हे, लाग जइहे हो बाबू सरहज में मनवा हे। अरे घड़िया पहिर दुल्हा आंगन में खड़ हे, नइखे लगोतिया हो भाभी आंगन में मनवा हे, नइखे लगोते हो भाभी आंगन में मनवा हे। एही जा से जइहा बाबू भैया जी के संगवा हे, लाग जइहे हो बाबू साली में मनवा हे, लाग जइहे हो बाबू साली में मनवा हे। जुतवा पहिर दुल्हा आंगन में खड़ हे, नइखे लगोतिया हो दीदी आंगन में मनवा हे, नइखे लगोतिया हो दीदी आंगन में मनवा हे। एही जा से जइहा भैया जीजा जी के संगवा हे, लाग जइहे हो भैया कोहबर में मनवा हे, लाग जइहे हो भैया भाभी में मनवा हे।